नमस्ते प्रणाम सभी भोजपुरी श्रोता के गोड़ छू के गोड़ लागतनी। तो भाई लोग आज हम बात करे वाला बानी विनय तिवारी के बारे में, जेकर लगातार भोजपुरी होली सॉन्ग लगातार आवते रहता। भाई लोग एगो विनय तिवारी के भोजपुरी होली सॉन्ग आइल बा जौन एल्बम के नाम बा भणुआ जीजा। बहुत ही अच्छा गाना लेके आइल बड़न भाई लोग। तो भाई लोग तोहरा लोग से बता दी विनय तिवारी के ई भोजपुरी होली सॉन्ग सवरिया फिल्म्स पर आ गई बा एक दिन पहले। बहुत ही अच्छा ई गाना के रिस्पॉन्स बा। ई गाना के बनाव गई बा साली और जीजा के बीच में। तो भाई लोग ई गाना नहीं मिलत तो जाके सर्च कर लो भणुआ जीजा। ई गाना बहुत ही अच्छा बा भाई लोग। सवरिया फिल्म्स पर ई गाना के रिलीज कर देहल गई बा। अगर ई गाना के लिंक नहीं मिलत तो हमारा यूट्यूब चैनल के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। तो भाई लोग विनय तिवारी के अगर फैन बढ़ लो तो हमारा वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट कर लो। और हमारा चैनल पर नया बढ़ लो तो चैनल को सब्सक्राइब कर लो। ऐसा ही अपना वीडियो में नए नए गाना के अपडेट लेके आते रहनी और तोहरा लोगों से बताते रहनी। तो भाई लोग विनय तिवारी बहुत ही अच्छा गाना गावेलन। एक छोट कलाकार के हम सब भोजपुरी श्रोता के सपोर्ट कईल बहुत जरूरी बा भाई लोग। तो भाई लोग ई गाना का पूरा डिटेल्स बता दी। ई गाना सवरिया फिल्म्स आइल बा और गाना के गईले बड़न विनय तिवारी और सृष्टि भारती। आ गाना के लिखले बड़न साजन सवरिया जी। और म्यूजिक डायरेक्टर के बात करी तो भाई लोग ई गाना के म्यूजिक डायरेक्टर विकास यादव जी दिले बानी। और ई एल्बम में काम कईले बाड़ी रानी एक्ट्रेस और कुलदीप कुमार। आ जौन एल्बम के नाम बा भणुआ जीजा। तो भाई लोग रउआ लोगों से बता दी हमारे यूट्यूब चैनल के नाम हो बिहारी शायरी मस्ती। हम आप सबके छोट भाई ऐसा ही हम वीडियो लेके आवत रहनी। तो भाई लोग फिर मिलेम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय।